কওতে এ পাগল হয়ে পারবি মন করা করেছি কাজ বেরবি বেরবি পাগল হয়ে বেরবি কি আসু তুই বড় গানটা অ্যাক্সিডেন্ট হয়ে যাইছে বড় কিছু হয়নি তো মানে বড় কিছু হয়েছে হ্যাঁ বড় অ্যাক্সিডেন্ট হয়ে মরে যাইছে হে ভগবান এখানে এবারে রাজি পাগল এখন সেদিন 24 ঘন্টা মধ্যে বার হবে তাহলে বসে আর শুভ বল করবে আর মঙ্গলে বল করব এ কথা শুনি আর যে মছুরের মতো করেছে আমার চালি বলা তো সত্য হেলে আর তুমি সত্য কথা কেমতি কহিবি আর লোকମାନେ যেତେବେଳେ ଜାଣିଲେ ଆରେ କିନ୍ତୁ ଆଜି ନା କାଲି ଜାଣିବ ନା ସିଏ ଆଉ ସିଏ ଯଦି ଜାଣିକି କିଛି କରିଛି ଆରେ ତ କିଛି ହବନି ସେ ନିଶ୍ଚୟ ତା ପାଖରେ ହେଇଯିବ ସେତେବେଳେ ସତ କଥା ଲୋକମାନେ ଜାଣି ସାରିଲେଣି ନା ଆରତି ତ ନିଶ୍ଚୟ ଜାଣିବ ନା ଆମେ ତ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁ କାହିଁକି ଆରେ ତ ଯେମିତି ମୋତେ 24 ଘଣ୍ଟା ବାହାଘର ହବ ନିହାତି ଦରକାର ହେଲେ ମୋର ପାନ କୁଆଡ଼େ ଆସିବ ବାହା ହେବ আর তুমি কিছু একটা ব্যবস্থা করো যেମିତି আমাদের ঘরের ঘরে বড় ব্যবস্থা নিহাতি করো 24 ঘন্টার মধ্যে পাওয়া আমার নিহাতি দরকার ମୁଁ କ'ଣ କରିବି ମୋ ମୁଣ୍ଡରେ କିଛି ବୁଦ୍ଧି ନାହିଁ ମୁଁ କ'ଣ କରିବି ঠিক আছে বাবু তুমি এইটা নিয়ে অপেক্ষা করতো কিছু করিকে আসছি ଆରେ ମୁଁ ବାହାଘର ପ୍ରସ୍ତାବ ଦେବି କହିବ କିରଣାସ କାଢିବ ମୋ ଆରତି ଭାଣିଜକୁ ଖୋଏ ବାହାବ ନା ଯେମିତି ହେଲେ ବି ଏ କିରଣ ସାଙ୍ଗେ ମୋ ଆରତି ବାର ବାହାଘର କରିବି ନିଶ୍ଚୟ କରିବି ମୁଁ ଟିକେ ଏଇଠି ଅପେକ୍ଷା କରେ ନିଜ ବାହାନାରେ ସବୁ କଥା ମୁଁ ଗୋଟେ ଗୋଟେ କହିବି ହଁ ଗୋଟେ ଏଇଠି ଅପେକ୍ଷା କରେ এই নাও চলে এসছি স্যার বলছি স্যারকে তো বলছে দিলা তাকে সে পৌঁছে দিয়েছি तू काय म्हणते एठी काय घसरी लेके असतील तू काय म्हणते हा टाणी घसरी किती असतील देख आधी मोबाईल बेटा सुरक्षित जे की जीवन साथी था मग छान की सिरारा पर के चली जायची ना वो काय घसरी बच्ची की दुनिया में नाही तू काला मुझे अवगणी करनिया लोकी करते बेटी बुझी पारिछि तेरी करी मु मरि जीवटा ठीक है बेटा मते छाड़ी दे मु मरि जीवी कोन है ठीक कोन है चली से कहले मु कुछ मारले तो नहीं आज तुम्हारे बड़े खबर से आज तेरा बेटे जोड़ते आत्महत्या पे जाती আর মুझे दूसरे ठीक समय पहुंची न था कि मुझे ताको बंचेगा असंभव नहीं था आती देखो तू कर सोच तू मर गई मु खुद से बंची पर भी बोली नहीं तो ते चली चली मु भी मरी छी भी देख अब सर्विस में देखा गोटी तेरे छाड़ी कर आत्मा रही कहिबो तू कह ताते छाड़ी को बंची भी केमिति अंजनी डीजे के गीत जा सहित मु सात जबर साथी अपे चालती से तो अडवा को छाड़ी दे चाली गला बंची भी तो का भरोसा है हाँ तो
करने पे जाऊँगी से काम करने पे नहीं तो सेମିତି କିଛି ବି କରିବନି ହେଲା କିରଣ हाँ ତମେ କିଛି କହୁନ କଣ ପାଇଁ मैं करने पे आज दिन में मत लगने से जमीन में तो चल जाओ रे तब आगे में लेके देखो ଦେଖ ମୁଁ ଆଉ ତେ ବାହାଘର ନିଶ୍ଚୟ ହବ ଆଉ 24 ଘଣ୍ଟା ମଝିରେ ମୁଁ ଆଉ ତେ ବାହାଘର ହବ अरे बड़ा अस्सी में कौन तू अरे यार अंजलि तू काहे के बार-बार मां बाहर प्रश्न उतर तू तो जना पड़वा कोठी तू काहे के मम्मी ना मरी जीबू ता बाके ता तो स्वामी अछि जे ता भले पाइबा अछि ना तू काहे मम्मी ना तो व्यस्त होछि मां बाके ते केली नांती ଦେଖ ओ भारी एकुटिया ओ भारी एकुटिया ମୁଁ ବୁଝି ସାରିଣି ଆଗତ ଯେତେବେଳେ ତତେ ହିସାବ ଜମଗୁଳି ବୋଲି କଳକିଲ ବୋଲି ଆଖ୍ୟା ଦେଇ ସାରିଲେଣି ତୁ ଯାହାକୁ ବିବାହ କଲେ ବି କେବେ ବି ଖୁସିରେ ରହିପାରିବୁନି ହେଲେ ଦୁନିଆର ଲୋକ ଉପରେ ଭରସା ଥାଉ କି ନଥାଉ କିନ୍ତୁ ଜଣକ ଉପରେ ମୋର ଢେର ଭରସା ବିଶ୍ୱାସ ଅଛି अंजलि ମୁଁ ଯେବେ ଯାହା କିଛି କହିଲି ମୋ କଥାକୁ ସେ କେବେ ବି ଅମାନ୍ୟ କରନ୍ତି अंजलि ଆଉ ଆଜି ମଧ୍ୟ ମୁଁ ଯାହା କହିବି ସେ ମୋ କଥାରେ ରାଜି ମୋ ଆରତୀ ହାତରେ ଶଙ୍ଖ ଆଉ ମୋ ଆରତୀ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇ ସେ ନିଶ୍ଚୟ ବିବାହ କରିବେ से जनक की ଆଉ ସେ ଆଉ କେହି ନୁହନ୍ତି के अंजलि कुमार जी के बाहे बो ମୋ ସ୍ୱାମୀ କିରଣ ସେଠି ତମେ ଚାହିଁଲେ ଆମ ଦୁଇ ଜଣ ଖୁସିରେ ରହିପାରିବୁ अंजलि तू भूल कर तुला किरण बाबू से कहला बनी तब से तकड़ में बेटी बसी परबी ना ना ए अंजलि मु आगु कण करछि तमे आखी पुरे के देखि लेबा मु से भूल कर दिए तेरे तमिल बात केमिति देखो तब हाथ चलछि तब जदि कहबो आमे गुटी धरी तब से खुशी रे संसार करि परिबु या जाने केबे गोटिया आकाश दुईटी ते भल लागे कि केबे दुईटी केबे गोटिया आइला दुईटी मो भल देखा जे ठीक समिति गोटिया घरे केबे मते दुईटी सौतरी रही परिबे रे तमे कर चाहछ मार देगा मरि जाऊ बोली सेके की बोलिबो सेके की बोलिबो किछे बोली देखो तब हाथ जोड़छि तमे मो कथा राजी जा मो कथा राजी छी ए असम मो कथा कहछ तमे केमिति ए सारा दुनिया जानिछि किरण अंजलि आ अंजलि किरण अंजलि मते तारू इतिकि भी तारा नयरा आज मैं ठीक बुझी पारछि तमे मते केबे भूल पाउनतिला ए आगे तुमको मुखता भला पाए एक कथा को तुम काहे को मैं कुछ काहे को जो मैं तब मुझे तुम्हारे भूल पाता था ताली केबे भी बकता है जो ना छेनो तंत ए अंजलि तुम मत बुझिबा भाई चेष्टा करो ना करो भाई किरण तम पे अंचली राणा रहिला अंजलि जीवन पूजो He
কিছু পাইলাম যে খরা করবি শালিকান্ত ভিতর তোমাকে তোমাকে অর্ডার বিশ্বাস করে দিয়েছো ঠিকই কইবে অঞ্জলি যে অঞ্জলি করে দুনিয়া সাবিত্রী বাড়ি পুচ্ছা করে দিলা আজ কোনো বড় স্ত্রী পাই তার স্বামীটাকে নিলাম করে দিলা আরে দেখো না দেখো সমাজটা দেখো সাবিত্রী করুচি স্বামী নিলাম ফুলমালি গলা হাসিরা দৌড়ি